बच्चा लोग कैसन बारा? सब ठीक? आज हम रोज नियर एगो कहानी सुनावे जातनी। इ कहानी के ध्यान से सुनिह, काहे कि में जौन सीख बा वो जीवन में बड़ा काम आई। पहिलका बात ई कि तबे बोला जब जरूरी होखे, ज्यादा बिना मतलब के ना बोले के चाहिए। जौन बच्चा ज्यादा बोलेलन उनका नुकसान होला ज्यादा बोलला से। इ कैसे कहानी समझ। बहुत पहले के बात है, एगो झील में एगो कछुआ रहत रहे। ओकर यारी हंस के जोड़ा से रहे। कछुआ बहुत बातूनी रहे, बात बात पर ओकरा बोले के बीमारी, बड़ा खराब आदत। जब हंस के जोड़ा कछुआ से कुछ कहे, बस बीच में वो टपक पड़े। आदत ओकरा कोनो बात के बीच में काटे के आदत रहे। जब हंस ओकरा के कहापन बात सुनावा संग, वो बीच में कूद पड़े। कछुआ के संग अच्छा बात ही रहे, स्वभाव के अच्छा रहे, नरम रहे। ऐसे हंस के जोड़ा के संगे ओकर यारी चलत रहे। वो दोनों का समझ में आ गल रहे कि एक बीमारी तो बा कि बहुत बोलेला, लेकिन इंसान ठीक है, ऐसे यारी चले दो। कभी वो दोनों कछुआ पर गुस्सा ना कैलन सन। एक बार बहुत सूखा पड़ गल। जना झील में कछुआ रहत रहे ओकर पानी सूखे लगल। धीरे धीरे झील के हालत खराब होखे लगल। कछुआ का लाग गल कि अब ढेर दिन तक ये झील में वो ना रह पाई। ओकरा कहीं न कहीं जाए के पड़ी, कोनो ठिकाना ढूंढे के पड़ी। कछुआ अपना रहे खातिर नया जगह के तलाश करे लागल। ये बात दोनों हंसन के बतैलक। हंस सोचलन कि भाई कछुआ, अगर तू यहाँ ना रह पैबा तो तारा खातिर नया ठिकाना ढूंढे के पड़ी। दोनों ढूंढे लगलन सन। एक दिन हंस के जोड़ा कछुआ के लगे आई आ कहला कि यार, हमनी के तारा खातिर एगो नया झील बा, ओ में एगो जगह ढूंढ ले बड़ी सन। तुम आराम से रह सकत रहा। झील में पानी ठीक ठाक बा, भरल बा, बाकी यहाँ से 50 कोस दूर बा। बस ये एगो दिक्कत बा। कछुआ सुनल 50 कोस, कहला कि सुन भाई, 50 कोस तो हम चल के जाइए नहीं कर सकत, मर जाए बीच में। आज जब तक हम वहां पहुंचे हमार प्राण निकल जाए। कछुआ के बात सुन के हंसन के जो जोड़ा रहे ओकरा लाग गल कि कछुआ ठीक कहता, इतना दूर जा नहीं कर सकत। दोनों सोचे लगलन सन कि यहाँ पानी सूखता, वहां पानी भरल बा, यहाँ से वहां तो ले ही जाए के पड़ी। आइडिया निकलन सन। हंस के जोड़ा कहला कि सुना कछुआ, एक छड़ी बा। वो दोनों छड़ी लेके अलन सन। हमनी के कहा करेम सन कि छड़ी के दोनों कोना से चोंच में दबा लेम सन। आज तू छड़ी के बीच से मुंह से पकड़ लिया। बस तू पकड़बा, हमनी के उड़म संग, उड़ते उड़ते जहां चले के बा वहां हमनी के पहुंचा देम संग। लेकिन एगो बात के ध्यान रखिए, बीच रास्ते में मुंह मत खोलिए, तार बहुत बीमारी है मुंह खोले की। अगर तू मुंह खोलला कछुआ भाई सुन ला, तो तू सीधे नीचे गिरबा आ मर जाइबा। कछुआ सुन लेलक, समझ लेलक, कहला कि ठीक, ना बोले, मुंह ना खोले, चले खातिर तैयार हो गए। दोनों हंस जैसे प्लान रहे वैसे ही कैलन। छड़ी लेके आ गए, दोनों कोना अपना चोंच में पकड़ लेलन। आ कछुआ करेंगे भाई अब तू बीच से मुंह से पकड़ ला। कछुआ अपन छड़ी के दबा लेलन। हंस उड़े लगे, दोनों उड़े लगन सन। कछुआ बेचारे उड़ गईलन। कछुआ जब आसमान में गईलन आ नीचे धरती देखलन तो उनका लागल कि अरे भाई तो गजब, एकरा पहले तो ऐसा देखल ही न रहलन। उनका मन में बात आई कि ई जो हम देखतानी ये हमरा हंसन के बतावे के चाहिए।
बाकी अचानक उनका समझ में आ गल कि जहाँ बोलेम कि हम गिरेम आ गिरेम तो मरेम। चुप हो गए। उड़ते उड़ते जो दोनों हंस रहन सन वो कछुआ के एगो गांव के ऊपर से ले जात रहन सन। ई देख के कि दूगो हंस कछुआ के लेके उड़त रहन सन, गांव के लोग बड़ा हैरान हो गए। भीड़ जुट गए, सब लोग आसमान में देखे लागल। वो हंसन के कछुआ के बात करे लागल आ कछुआ ऊपर से देखत रहे तो ओकरा समझ में आवत रहे कि सारा गांव जन बातन जमा हो गई बा, हमनी के बात करता, हमनी के देखता। कछुआ बड़ा हैरान, ओकरा मन में लागल कि इतना लोग देखता, हमनी के बारे में बात करता। आज से पहले कोई हमनी के तरफ इस तरह से तो देखत ना रहे। एकर माने कि कुछ खास बात तो बरले बा। अब इतना सोच के कछुआ के पेट फूले लगल। बात बोले के बा, अब बात बोले खातिर वो बेचैन हो गए। कछुआ बोले खातिर अपन मुंह खोललक कि हम कहीं कि भैया देखत सारा गांव कैसे बतियावता। अब मुंह खोललक, छड़ी से ओकर संपर्क टूट गए, छूट गए। कछुआ जमीन पर, जमीन पर गिरते बेचारे की मौत हो गई। दोनों हंसन जो यार रहलन सन बड़ा दुख भइल। ओकनी कहलन से बताव, इतना समझैनी सन, इतना बताइनी सन कि मुंह मत खोलिए रास्ता में, मुंह खोलब गिरब मर जाइब। मुंह खोलिए दिलक आ खुल्ला के चलते जान चल गई। ये कहानी बच्चा बहुत सीख देता है। सीख का बा, बिना मतलब के, बिना कारण के कभी मुंह ना खोले के चाहिए। जे ऐसन करेला वो आपन नुकसान करेला। ये बात के गांठ बांध के रखल तुम लोग। हम जब फिर आएम तो एगो और कहानी सुनाएम आ ओकर जो सीख हुई वो तू लोग जीवन भर याद रखियो, कहे कि बहुत काम आई।